में होवय, लिखा पढ़ी छत्तीसगढ़ी में होवय, तभे जा करके हमार छत्तीसगढ़ के तरक्की होही। हमार अपन छत्तीसगढ़ के संस्कृति ह धीरे धीरे खतम जेन होवत हे, हमार संस्कृति आगे आही तभे। अभी अगर खाली एक ठो हरेली तिहार ल भर मना देथे, तो हरेली तिहार के मनाए ले छत्तीसगढ़ी हर आगे नहीं कहे जा सके। छत्तीसगढ़ी तो तभे आही जब हम अपन संस्कृति ल पूरा उजागर करबो। इहाँ के नाचा संस्कृति हे, इहाँ के वो बांस गीत हे, तो ये सब ऐसे तरह तरह के जेन हमार सांस्कृतिक जेन हे, ओला उजागर करना बहुत जरूरी हे। ये तभे होही जब हमार बोलचाल के भाषा, हमार संस्कृति सबे ल छत्तीसगढ़ी में हमन व्यक्त करबन। हमार लइका मन जेन पहली क्लास में पढ़त हे, वो मन छत्तीसगढ़ी में बोलही, तब जेन हमार अंदर में जेन कुंठा हे, वो कुंठा खतम होही। जब छत्तीसगढ़ी के कुंठा खतम होही, तो वो हर कोई जेन हे, वो अपन सीना तान के बोल सकही कि हमन छत्तीसगढ़िया आन करके। अभी खाली छत्तीसगढ़िया मन ला बुद्धू बनाए बर छत्तीसगढ़िया सबले बढ़िया के नारा भर दे जाथे, लेकिन नारा से जेन हे हमार पेट नहीं भरय। हमार पेट तो तभे भरही जब हमार लइका बच्चा मन सब छत्तीसगढ़ी में अपन विचार ला व्यक्त करे सकही, पढ़ाई लिखाई करे सकही, कॉलेज तक के पढ़ाई लिखाई ला अपन भाषा में करे सकही, तभे हमार संस्कृति के, छत्तीसगढ़ के विकास होही। यही हमार मुख्य उद्देश्य है। तो मैं मनहरन टिकरिहा। हाँ। तो जे प्रकार से हमन देखत हन, धरना स्थल में छत्तीसगढ़ी समाज के मन ह आए हे अउ अपन भाखा ला लेके, छत्तीसगढ़ी भाषा ला लेके, छत्तीसगढ़ी भाषा ला मुख्य दर्जा दे के मांग ला लेके अभी धरना प्रदर्शन करत हे। विधानसभा सत्र चलत हे, मानसून सत्र चलत हे अउ भरे बारिश के बीच में भी ये महिला मन जो हे, छत्तीसगढ़ी समाज के महिला मन ह अभी बारिश में बैठ के धरना प्रदर्शन करत हे। मतलब एकर मन के खुद के मांग हे कि छत्तीसगढ़ी भाषा ला, जो छत्तीसगढ़िया सरकार हे, जो अपन आप ला छत्तीसगढ़िया बताथे, ते छत्तीसगढ़ी भाषा ला मुख्य दर्जा देवय। अब आने वाला समय में देखना होही कि मुख्यमंत्री जो छत्तीसगढ़िया मुख्यमंत्री हे, छत्तीसगढ़ी भाषा ला कतना महत्व देथे अउ का का एकर दर्जा ला पूरा करथे। कैमरामैन टीकेश के साथ मैं योगेश यादव, रायपुर, छत्तीसगढ़।